नमस्कार जय जगन्नाथ मु रीता रीतास किचन को आपण मानक स्वागत जनाऊँगी। आज आम चिली चिकेन बनैबा यही चिली चिकेन बनैबा बहुत सहज। यहीपर भाव में आपड़ थे बनई देखूँ रेस्टोरेंट को मध्य भूली जाए। एठारे मु 500 ग्राम चिकेन नहीं बोनलेस एवं बोन मध्य रही। या आम प्रथम मैरिनेट कर रखिनेबा। एठारे मु 1 चमच अदा रसुण पेस्ट दे एवं 1 चमच हलदी गुंड मध्य देइछि। देखंतु एपरि हलदी गुंड मध्य 1 चमच देइछि। लूण मध्य स्वाद अनुसार दे देइछि एवं 1 चमच लंका गुंड देइछि। याको आमे भलो भाबरे हातरे गोळै नबा। एपरि भाबरे आमे हातरे भलो भाबरे याको गोळै नबा, जा फଳରେ या मसला गुडिक चिकन मध्य रे ऑब्जर्व कर नेबो। एपरि भाबरे आमे गोळै रखिनेबा। 2 ରୁ 3 घंटा याको रखिनेबा। एबे आमे करेई बसै नबा एवं गैस को ऑन करी करेईटी को गरम करनेबा। एठारे मु 4 ରୁ 5 चमच तेल नै जाइछि। चिकन को आमे 2 घंटा पर्यंत रखि नै छे। याको एबे आमे भाजी नेबा। एठारे तेल गरम होई आसिलानी। एबे आमे चिकन गुडिका भाजी नेबा। एपरि भाबरे चिकन गुडिका मु तेल रे देई देइछि। एपरि भाबरे आमे चिकन गुडिका तेल रे देई देबा एवं याको घोड़े नबा। चिकन गुडिका तेल रे देई देबा परे आमे याको एपरि भाबरे घोड़े नबा एवं एपरि भाबरे आमे याको घोड़े घोड़े भाजी नबा जे पर्यंत चिकन रो तेल बाहर न जाइछि। चिकन को घोड़े घोड़े भाजिले यहाँ सिझी जाई थाए। ए देखंतु चिकन रो पानी बाहरी आसिलानी। एपरि भाबरे आमे गोळै नबा। चिकन रो एबे पानी बाहरी आसिलानी। या सिझिबा आरंभ कर नेलानी। एबे आमे याको घोड़ै नबा। एपरि भाबरे आमे याको 10 ରୁ 15 मिनिट घोड़ै घोड़ै याको आमे भाजी नेबा, जा फଳରେ चिकन सिझी जिवो एवं भलो भाबरे तेल रे भाजी होई जिवो। एई रेसिपीटी बनाया बहुत सहज। आपण एपरि थरे बनै खांतु, निश्चित भाबरे आपनको भलो लागिवो। एवं देखंतु एपरि भाबरे तेल बाहरी आसिलानी। चिकन को आमे एपरि भाबरे गोळे गोळे भाजिबा। देखंतु एबे तेल बाहरी आसिलानी। याको आउ किछि समय भाजी नेबा। देखंतु एपरि भाबरे तेल बाहरी आसिलानी। चिकन रू एबे तेल छाड़ी आसिलानी। चिकन अलगा एवं तेल अलगा होई गलानी। एबे हमर चिकन गुडिक भाजी होई गलानी। एबे हम याको बाहर कर नेबा। देखंतु भाजी होई गलानी भलो भाबरे। हमें एबे याको बाहर कर नेबा। देखंतु ए परि भाबरे सेही बळका तेल रे हमें प्रथमे मु एठारे गोटिए बड़ साइज रो पियाज को 4 खंड कर नेछि एवं यार पाखुडा गुडी को खोली नेछि। एही परि भाबरे मु पाखुडा गुडी को खोली नेछि। याको हमें प्रथमे भाजी नेबा। याको देखंतु एही परि भाबरे मु याको 1 मिनिट पर्यंत भाजी नेबे। याको हम बेसी भाजीबा नाही। याको एही परि भाबरे कंचा रखी हमें भाजी नेबा। एको एबे बाहर कर नेबा। एठारे मु गोटिए बड़ कैप्सिकम नेछि, ताहाको मध्ये स्क्वायर साइज रे काटि नेछि। याको मध्ये हमें एही परि पियाज भाजिला भलिया एको मध्ये हमें
କିଛି ସମୟ ଭାଜି ନେବା। ମୁଁ ଏଠାରେ ଆଉ ଏକ୍ସଟ୍ରା ତେଲ ଦେଇନାହିଁ, ସେହି ତେଲରେ ମୁଁ ଭାଜୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏହିପରି ଭାବରେ ଆମେ କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଭାଜି ନେଲେ। ଏଠାରେ ପୁଣି ତେଲ ବଳିଯାଇଛି, ଆମେ ସେହି ତେଲରେ ଏବେ ମସଲା କଷିବା। ଏଠାରେ ମୁଁ 2ଟି ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ର ପିଆଜକୁ ସ୍କୋୟାର ସାଇଜ୍ରେ କାଟି ନେଇଛି। ମୁଁ ଏହାକୁ ବେଶୀ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିନି କି ବେଶୀ ବଡ଼ ବଡ଼ କରି ମଧ୍ୟ କାଟି ନାହିଁ। ମୁଁ ଏହିପରି ଭାବରେ ଏହାକୁ କାଟିଛି। ଏହାକୁ ଭାଜି ନେବା। ପିଆଜ ଗୁଡ଼ିକ ଆମେ ବେଶୀ ଭାଜିବା ନାହିଁ, ବେଶୀ ବ୍ରାଉନ୍ କରି ଭାଜିବାନି, ଆମେ ଏହାକୁ କଞ୍ଚା କଞ୍ଚା ରଖି ଭାଜିବା। ଏବେ ପିଆଜ ଆମର ଭଜା ହୋଇଗଲାଣି। ଏଠାରେ ମୁଁ ଅଦା ରସୁଣ ପେଷ୍ଟ 1 ଚାମଚ ଦେଇଦେଇଛି। ଏହାକୁ ଆମେ ଭଲ ଭାବରେ ଭାଜି ନେବା ଏବଂ ଏହାର ଗନ୍ଧ ଛାଡ଼ିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହାକୁ ଭାଜି ନେବା। ଦେଖନ୍ତୁ ଏହିପରି ଭାବରେ ଆମେ ଭାଜି ନେବା। ଏଠାରେ ମୁଁ 1/2 ଚାମଚ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦେଇଦେଇଛି ଏବଂ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ବାସ୍ ମସଲାରେ ଯେତିକି ଲୁଣ ଲାଗିବ ମୁଁ ସେତିକି ଲୁଣ ଦେଇଛି। ଏବେ ଆମର ମସଲାରୁ ତେଲ ଛାଡ଼ି ଆସିଲାଣି। ଏଠାରେ ମୁଁ 5ରୁ 6ଟି ମୁଁ ଏଠାରେ 1 ଚାମଚ ବଡ଼ ଚାମଚ ଚିଲି ସସ୍ ଦେଇଛି ଏବଂ 2 ବଡ଼ ଚାମଚ ଏଠାରେ ମୁଁ ଟମାଟୋ ସସ୍ ଦେଇଛି। ଏହାକୁ ଗୋଳେଇ ନେବା। ଏଠାରେ ମୁଁ 4ରୁ 5ଟି କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଦେଇଦେଇଛି। ଏହାକୁ ମୁଁ ସିଧା ଭାବରେ ଚିରି ନେଇଛି। ଆମର ତେଲ ଛାଡ଼ି ଆସିଲାଣି ମସଲାରୁ। ଏବେ ଆମେ ଚିକେନ ଗୁଡ଼ିକ ଦେଇଦେବା। ଏହାକୁ ମସଲା ସହିତ ଭଲ ଭାବରେ ମିଶାଇ ନେବା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର କଲର୍ ଆସିଯାଇଛି। ବିଲକୁଲ ହୋଟେଲରେ ବନେଇବା ଭଳିଆ ହୋଇଛି। ଆପଣମାନେ ଏହିପରି ଭାବରେ ଘରେ ବନେଇକି ଖାଆନ୍ତୁ, ହୋଟେଲର ସ୍ୱାଦକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲିଯିବେ। ଏହାକୁ ଆମେ ଘୋଡ଼େଇ ଦେବା, ଯାହାଫଳରେ ଦେଖନ୍ତୁ ଏହିପରି ଭାବରେ ଆମେ ଗୋଳେଇ ନେଇଛେ। ଏବେ ଆମେ ପୂର୍ବରୁ ଭାଜି ରଖିଥିବା କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ଓ ପିଆଜକୁ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଦେଇଛେ। ଏବେ ଆମର ଚିଲି ଚିକେନ୍ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲା। ଏହାକୁ ଆମେ କିଛି ସମୟ ଘୋଡ଼େଇ ନେବା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର କଲର୍ ଆସିଛି। ଏହାକୁ କିଛି ସମୟ ଘୋଡ଼େଇ ନେବା, ଯାହାଫଳରେ ମସଲା ମଧ୍ୟ ଏହା ଭିତରେ ଅବଜର୍ଭ କରି ନେବ। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର କଲର୍ ଆସିଯାଇଛି। ଏବେ ଆମେ ଏହାକୁ ଟିକେ ଏପଟ ସେପଟ କରିନେବା। କେତେ ସୁନ୍ଦର କଲର୍ ଆସିଯାଇଛି ଦେଖନ୍ତୁ। ଏଠାରେ ମୁଁ କିଛି ଧନିଆ ପତ୍ରକୁ ମଧ୍ୟ ଦେଇଦେଇଛି। କାଟି ରଖିଥିବା ଧନିଆ ପତ୍ରକୁ ଦେଇଦେଇଛି। ଏବେ ଏହାକୁ ଆମେ ଗୋଳେଇ ଦେବା। ଆପଣ ଏହିପରି ଭାବରେ ଥରେ ଚିଲି ଚିକେନ୍ ବନେଇ ଖାଆନ୍ତୁ, ରେଷ୍ଟୁରାଣ୍ଟରୁ ମଧ୍ୟ ଭୁଲିଯିବେ। ମୋର ଭିଡ଼ିଓଟି ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।